ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः दबू स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि सिल्भिया। ज्याझ्वः नेपाल मण्डल दबू न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्या स्वःसा झीसं समसामयिक विषयवस्तुयात कयाः खँ ल्हाना वयाच्वनागु जुल। थुगु वालय् खँ ल्हायेत्यनागु विषयवस्तु गुथि विधेयकयात कयाः हे झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। बुधबारया तःजिक हे विशाल जनप्रदर्शन जूगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस आः थ्व जनप्रदर्शन धुंकाः आः नेवाःत गुकथं न्ह्याः वने धकाः थुकिया बारे झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। स्टुडियोलय् दी गुथि विधेयकया विरोध यायेगु निंतिं यलय् 23गू गुथि विधेयक विरोध संघर्ष समितिया ल्यूकजि भाजु चन्द्र महर्जन जु, वय्कः ज्यापु समाज यलया नायः नं जुयादी। चन्द्र दाइ, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। बुधबारया ज्याझ्वः तःजिक नेवाःतय् छगू हिसाबं शक्ति प्रदर्शन हे जुल, थुकियात चाहिँ गुकथं समीक्षा याना? थुकी खला चाहिँ थ्व गुथि विधेयकया लागि काठमाडौं नं गु सुरु जूपति, गुपति विधेयक विरोधय्। व विरोधय् खला उखुन्हु मिटिङ सःतल, मिटिङय् धकाः वनागु जुल जिं नं। मण्डलय् चाहिँ ठ्याक्क अन देय् दबूया, नेवाः देय् दबूया नायः भाजु नं अन हे दु धकाः धाःगु नि, जि अन ब्वाँय् वनागु जुल। अनं तुं सिधा मिटिङय् वन धकाः, संघर्ष समिति मिटिङय् वन धकाः वनागु जुल। वनागुलिं ठ्याक्क चाहिँ मतलब अन ला चाहिँ तुरुन्तय् लःया फोहर सुरु यानाः जिं नं फुक्क म्ह जम्मा पिया। अले जिं ला चाहिँ मतलब रोके नं यानागु खः, अन पासापिन्त नं धयागु खः। तर उलि मनू हे मरु थासय् चाहिँ एक्कासि चाहिँ व गुपति लःया फोहरं, लःया फोहर नं कमपति मखु, थःगु किसिमं चाहिँ असिं जुल कि, अले अन उखे सिधा झी भौचा खुसि दाइ, अन वना। थ्व नेपाः बैंक्वेटय् अन वना मिटिङ सिटिङ ला अन चाहिँ छगू छलफल आधारय् अन कन्हय् कंस खुन्हु तुं झीसं नं थन यलय् संघर्ष समिति बौद्ध विहारया नेतृत्वय् संघर्ष समिति झी जाति खलःत फुक्क 20 वटा जाति खलःत मुनाः चाहिँ जिम्मा जिम्मा दक्वसित बियागु जुल। आः झीसं थ्व यलय् निन्हु छन्हु आमसभा हे जुन याना, आः छन्हु चाहिँ आः थ्व मशाल जुलुसया पतिगु जुन। उकिं यानाः चाहिँ थ्व म्हिगःया गुपति आन्दोलन, झी खबरदारी सभाय् ला मास, अझ मास कम धाये जिं उइत। यक्व दःसा नं म्हिगः चाहिँ एकदमै सरकारं बुद्धि पुरे यानाः न्ह्यागु हे धाःसा नं मतलब थ्व गु ल्वखां दुहां वःगु खः, व ल्वखां मवंसा नं सरकारं भचा बुद्धि ला पुरे याःगु हे खः। उखुन्हु बुद्धि पुरे मयाःगु खःसा म्हिगःया मास त अजाःगु चाहिँ च्याथाय् झिथाय् अप्वः दइ जिं। अथे जूगुलिं गुपति व संयमता याःपति अपनय् यात। उकिया लागि ला सुभाय् नं बीमाः झीसं। तर चाहिँ गुपति सरकारं थ्व विधेयक चाहिँ फिर्ता काः, फिर्ता ला काःगु मखुनि। थ्व ला स्थगित जक थ्व। स्थगितया रूपय् चाहिँ तयातःगु, स्थगित न्ह्याबलें नं वये फुपति। हजुर। अय् जूगुलिं थ्व मतलब जिं म्हिगः नं अन चाहिँ जिं धया कि थ्व गुपति विधेयक फिर्ता काल धकाः गुपति प्रोपागन्डा हल्ला जुल। व मखु थ्व। थ्व चाहिँ छु धाःसा क्याबिनेट, नेपाल सरकार क्याबिनेटं निर्णय यानाः वःपति विधेयकत। अन दर्ता जूगु राष्ट्रिय, मतलब, सभाय् चाहिँ दर्ता जूगु विधेयकत। आः मन्त्री, माननीय मन्त्रीजी याकःचां चाहिँ पत्रकार सम्मेलन यानाः झीत चाहिँ गुपति थ्व अन्योल वातावरण तयाच्वंपति खः। झी मतलब थ्व आन्दोलनकारीतय्त धुलं मिखाय् छ्वाकेच्वंपति थ्व मखु नि। थुकी झीसं तसकं बिचाः यायेमाः धकाः म्हिगः जिं व नं धया। आः खला चाहिँ थ्व थुगु किसिमं यानाः झी नेवाःत धाये ला झी थ्व आन्दोलन पश्चिमं नं पूर्व तक, पूर्वं नं पश्चिम तक दु। झीत नं मतलब सपोर्ट याःपिं दु नि, उकी यक्व दु। अय्‌जूगुलिं झी थ्व आन्दोलन नेवाःतय्गु जक धकाः नं सोचे नं याये मज्यू। फुक्क उठे जूगु दु। अथे जूगुलिं सरकारं बिचाः यायेमाःपति उकी बिचाः याःगु खने मदु अझ। अय्‌जूगुलिं थ्व विधेयक दक्वसिनं धयाच्वंगु दु, फुक्कसिनं थ्व चाहिँ पुरा चाहिँ खारेज यायेमाः। खारेज यानाः चाहिँ गु किसिमं न्हू व्यवस्था तरिकां चाहिँ यायेमाः धइगु चाहिँ सरसल्लाह नं वयाच्वंगु दु। जिगु व्यक्तिगत धारणा न्यनादीगु खःसा नं जितः नं लगे जू वया कि विज्ञत तयाः सरोकारत वयाः लिपतय् चाहिँ आयोग छगू दय्‌कादिकाः गु किसिमं चाहिँ थ्व विधेयक लागू यायेमाःपति खः, व चाहिँ अझै झीत चाहिँ धोका बीत। म्हिगःया गुपति आन्दोलन, थ्व गु विधेयक खारेज याये धकाः चाहिँ गु वयाच्वंगु आन्दोलनत चाहिँ व मयासें खबरदारी सभा जक यायेमाःपति अवस्था। अन बिचय् चाहिँ यक्व झी पासापिं हे अन्योल जुल। आः फिर्ता काये धुंकाः छु यायेत वने? वने माला, माला धकाः चाहिँ न्यनाच्वंगु दु। उकथं मखु। अन वनाः चाहिँ बांलाःगु जूसा झीसं धन्यवाद नं बिया वयेगु। बांमलाःगु जुल ला खबरदारी नं याना वयेगु। अय्‌जूगुलिं खबरदारी सभा चाहिँ तयेमाः धइगु चिज सकसिनं वयाच्वंगु जुल। व आधारय् झीपिं सकलें वनेमाः धकाः पासापिन्त फुक्कसितं नं धइला उपस्थित नं अप्वः उपस्थित जुल। अय्‌जूगुलिं म्हिगःया उपस्थितिया लागि सुनां सुनां चाहिँ मतलब सहयोग यात, सपोर्ट जुल, उकी वय्‌कःपिन्त झीसं थ्व संघर्ष समिति धन्यवाद नं बीमाः। उकी साथै झी थ्व जातीय खलःत नीगु थ्व यलय्‌सं थन ला म्याक्सिमम हे दु नि थन, झी ला थन पुल्चोकं नं हे अन मण्डला तक हे छस्वां हे दु नि। आः व दु स्वन्हु स्वला अन च्वंपिं फुक्कसिनं नं, आः खला म्हिगःया कान्तिपुरय् नं पुरा मतलब लाइट बियाच्वंगु धकाः धाःगु नं न्यना। जिं ला स्वयागु मखु, जि ला अन हे दु जुल। अय्‌जूगुलिं सरकारं थुकी चाहिँ बिचाः मयात धाःसा अझै थुकी चाहिँ तःधंगु हे मतलब झीगु संघर्षकर्तात उठे जुइ अझै दनि थ्व। खासै सरकारं झीगु गुथि मथुयाः हे समस्या वल। आः छिं गथे थ्व बुधबारया हे खबरदारी सभाया धाःगु खःसा ज्यापु समाज, अथे केन्द्रीय मानन्धर संघ लगायत थीथी संघ संस्थां सितिकं लः नं वितरण यात। अथे झी गुलि तापाक झायादीपिं दाजुकिजापिन्सं नं घलय् लः हयाः नं त्वंकल। थ्व छगू नं झी गुथिया परम्परा खः नि, मखु ला? खः। अय्‌जूगुलिं सरकारं थःथःगु चिजत बिचाः यायेमाःगु धइगु व हे खः। सरकारं गुपति योजना तयाः अर्बौं अर्ब चाहिँ मेलान्चिउ खर्च यानाः लः हे त्वंकी, त्वंकी धयाच्वं। कम से कम 26 वर्ष, मखु, 25-26 वर्ष दयेधुंकल। आः तक चाहिँ अझै त्वंके मफु अवस्था जुयाच्वंगु टाइमय्। आः थन च्वंपिं मतलब थःगु गुथित दु, झी लः त्वंके वनीगु गुथित दु, मखु ला, म्हिगः नं आः फुक्क हे चाहिँ गुथि व मतलब अथे नं सहयोगं फुक्क यात। मानन्धर समाजं यात, ज्यापु समाजं नं मेमेपिन्सं नं याःगु दु, फुक्क मुसि मास्तर लः त। जाउ निभाः तुयाच्वंगु टाइमय् मतलब खल खल चर्चा वयाच्वंगु टाइमय् जि ला, जि हे स्वक्वः प्यक्वः ला अन लँय् वं वं त्वनेमाल। अन व आः थ्व अय्‌जूगुलिं नं सः गुलें सिबें ख्वाउँ त्वंके हल। पुरा गाडी, गाडी, गाडी हयाच्वंगु नं जुल। अय्‌जूगुलिं थ्व गुथित चाहिँ संरक्षण यानातयेगु सरकारया नं दायित्व खः नि। सरकारं दय्‌कातःगु गुथि ला मखु थ्व। अय्‌जूगुलिं थ्व सरकारं दय्‌कातःगु खःसा नं थ्व सोचे यायेमाःगु पति। आः थ्व ला थःथम्हं हे चाहिँ मतलब झी मनसि, नये मनसि, त्वँये मत्वंसि, काय्‌पिन्त ब्वंकेगु थासय् ब्वं मब्वंकुसि गुथि गाना तयातयेमाः, वइत झी चाहिँ जगत यानातयेमाः। थुकिं यानाः चाहिँ छु नैतिक शिक्षा थें तुं हे थ्व शिक्षा खः नि छगू। थ्व शिक्षां यानाः चाहिँ झीपिं चाहिँ अनुशासित जूनि। अन गुथि गाना वनाः गुथि चाहिँ मतलब थकले आजुं नासें गय् यानाः अछिं याउ, छु याउ धइगु चिज अन सम्मानजनक चाहिँ रूपमा चाहिँ झीसं व्यवहार जुयाच्वनी। आः गु थ्व गुथित झन झन गुथि ला कम कम नं चाहिँ जुया नं वनाच्वंगु दु। लिमलाना खः ला। उकिं यानाः चाहिँ छारापना नं वयाच्वंगु दु। थ्व गुपति झीगु चाहिँ वयाच्वंगु छारापना थ्व हे नैतिक शिक्षा कमी, गुथियु चाहिँ भावना कम जूनिति यानाः। अय्‌जूगुलिं थ्वइत चाहिँ झन गु किसिमं यायेमाःगु धइगु चिज मतलब सल्लाह कयाः यायेमाःगु पति थासय् बिना सल्लाह चाहिँ बिना सरोकारवाला, बिना विज्ञ गु दर्ता जू वन मला, उकी ला आपत्तिजनक हे खः नि। अय्‌जूगुलिं थ्वइत चाहिँ अझ जितः लगे सरकारं थ्वइत चाहिँ हानं बांलाक हे बिचाः यानाः थ्व आयोग दय्‌काः गु किसिमं याः आः वःपति विधेयकत पुरा खारेज यानाः वन धाःसा बांलाइ। आः थुकी चाहिँ विभिन्न किसिमं चाहिँ धयाच्वंगु दु। मयाने हकयु चाहिँ बियातयागु दु। अय्‌जुया मय उखि च्वंपिं मतलब राजगुथित थ्व गु 7,56,000 बिघायु गुपति खँत दु। मखु ला, थ्वइत व्यवस्थित यायेत हयु धइगु किसिमं, आः थ्व उकी नं चाहिँ मतलब गु विधेयकं चाहिँ उकी ला बांलाक स्यनातःगु मदुनि। छगू निगू दु, थ्व किसानयु लागि। आः मेन खँ चाहिँ वय्‌बय्‌सिनं थ्व धर्मय् चाहिँ समाप्त जुइपति विधेयक लागू जुइ धुनसाथै स्वतः खारिज हुनेछ धकाः गुपति तयातःगु दु। मखु ला। आः उकिं छु सीदिल ले? झीयु गय् यानाः मतलब झीयु मतलब करिब करिब चाहिँ 1500 चानचुन वर्ष न्ह्यः नं हे थ्व सुरु जुया वयाच्वंपति त थ्व झीयु सम्पदात। आः वइत मासय् याउ किसिमं थथे वया। थ्व मासय् जुल धाःसा छु जुइ ले धायेबलय् कि झी पर्यटकत एकदमै कम जूनि। जस्तै कि चाइना चाहिँ अजाउ किसिमं कम्युनिज्म पुरा देशय् पर्यटकत कमी जूनिति यानाः, ए, थ्व छु जुयाः कमी जू धकाः वय्‌कःपिन्सं गु वाः चाय्‌काः थौंकन्हय् व पुलां पुलांपति स्वइसं ल्हासाय् धाः, हरेक थासय् चाइना दुने दुने चाहिँ विभिन्न किसिमं न्हापाया गुपति कल्चरत, मठ मन्दिरत दय्‌काः न्ह्याः वयाच्वंगु दु। आः कि व छगू चाहिँ बुद्ध थें च्वंगु पहाड दु, बुद्ध द्यनाच्वंम्ह थें दु, ठ्याक्क स्वयेबलय् बुद्ध हे दु। मला, वय्‌कःया हे मतलब मूर्ति चाहिँ थौं 500 क्विन्टलया पति लुँया दय्‌काच्वंगु दु। व छाय् दय्‌काच्वंगु धाःसा पर्यटकत आकर्षक यायेगु लागि खनी। पर्यटक आकर्षक जुइबलय् छु धाःसा अन अर्थतन्त्र नं विकास जुइगु जुल। आः थन वये। झीथाय् ला थःगु चिज मतलब कंक्रिट बिल्डिङ स्वयेत ला इपिं ला वइ मखु। आः व झीगु कल्चरत, झीगु सम्पदात, झीगु रीतिरिवाजत, झीगु भेषभूषा, झीगु खानापिना, मला, नयेगु त्वसा, नसा त्वसात, थ्व फुक्क स्वयेगु लागि वय्कःपिं झायादीगु खः नि। आः व हे मदये धुन, गुथिगाना हे मदये धुन, छु याये? गुथिगाना सिधय्काः नं हानं उलि जक ला स्वइसं, व गुथि चाहिँ गुपति मदये धुंकाः नं हानं गुथिया चाहिँ मतलब सञ्चालन मयात धाल धाःसा 84 दफाय् दु कि व 84 दफां चाहिँ छु यात धाःसा थ्व सरकारं 24 य् ला सरकारं काये धुंकल, स्वतः खारेज जक धाये धुंकल। 84 वया चाहिँ मतलब 3 लाख जर्माना हुनेछ धकाः गुपति नि विवादित चाहिँ गु शब्दहरू वयाच्वन थन। धाःबलय् सरकारं चाहिँ प्राधिकरण काये धुंकाः नं झीसं हानं बांलाक गुथिगाना चले मयात 3 लाख जर्माना हुनेछ धकाः। थासा किसिमं चाहिँ थ्व गुथित चाहिँ पिलान जुयाः न्ह्याः वयाच्वंगु खः। थ्व गुथि धइगु चिज चाहिँ नेवाःतय्गु जक मखु, सकसिगु नं दु नि। सकसिगु गुथि धयाः झीगु धायेमाल धाःसा गुथि या थ्व गुथिं चले जुयाच्वंपति कलेज, स्कुल, मला पाठशालात थासाउ नं दु, फुक्क दु। व हिसाब किताब तयेगु लागि तयेमाः, फुक्क याये नं माः, पारदर्शी जुइ नं माः। उकी लागि कन्ट्रोल याइगु छगू थासय् दु। आः साधारण गुथि झी चाहिँ मृत्यु जुसें नं, मतलब जन्म जुसें नं मृत्यु तकया संस्कारया दु। मला। आः व संस्कारया गुपति झीगु मतलब सम्पदात झीगु मूर्त अमूर्तया चाहिँ गुपति दु। वइत मतलब खतम याये धुन ला। थन ला न्ह्यागु याःसां झीगु अवस्था वयंकल। आः छिं नकतिनि धयादिल नि मखु ला, आः तक स्थगित जक जूगु खः, लिपा गुगुं नं हालत वयेमाः, उकी चाहिँ झी नं आः तयारी अवस्थाय् च्वनेमाल नि। आः चाहिँ थ्व बुधबारया पति अझै छगू छिगु चाहिँ क्वेसनया चाहिँ लया सम्बन्ध। हजुर। आः लः चाहिँ गु त्वंकाः म्हिगःया तक, न्हापाया उखुन्हु संघर्ष नं त्वंकल, बांलाःगु पति गु ल। व जक मखु। झीसं न्हापा गाडी हे मरुले कि झीगु फुलच्वः कि धेन्च्वः, मला जामाच्वः वनीबलय् नं लः कुयाः त्वंकाः अन गुथिगाना दु। जि चिर्कचलय् धेन्च्वय् वनाबलय् धेन्च्वय् च्वय् थ्यंक वनाः घः निघः उखुन्हु म्हिगः थें तुं, म्हिगः नं त्वंकः वना नि, व थें तुं, आः व ला थन ला आपा तापाः वल मखु। उबलय् ला अन लँ मरुले चिरंच्वः लँ। व लँय् चाहिँ लः कुयाः च्वय् च्वंकाः लः त्वंकेगु छगू धर्मया नं जुल। अथें तुं झीगु चाहिँ हरेक मतलब झी अठर तृतीया नं साखति दय्काः व स्वास्थ्य मतलब ठीक जुइगु लागि न्हापा ला उलि चेक जुइगु पति मरु, हस्पिटल नं मरु, कम हे कम। दःसां नं आः तक ला चेक याःगु झीके चलन मदुनि। उथाय् अजाःगु निबलय् चाहिँ अछिं जुया वयाच्वनी, मतलब चःति वयाच्वनी। आः व साखः छिसकः त्वनाः प्वाः गुलि आनन्द जुइ। अजाःगु गुजाःगु गुथि दु। आः गन गन मतलब पाला भि दय्काः चाहिँ मतलब च्वला, मला पाला भिया झोल त्वंकाच्वनी, अजाःगु गुथि दु। आः गन चाहिँ करुणामयया गुपति अछिं जुल धाःसा दान बियाच्वनी, मतलब समय बजि दान बियाच्वनी। झीसं जक नयेत दय्कातःगु गुथि ला मखु नि। व गुपति पुर्खां चाहिँ गु थ्व या नि धकाः धयावनाच्वंगु दु। थ्व मयात धाःसा पञ्चमापा धकाः नं च्वया नं तःगु दु। धाःबलय् चाहिँ व समय बजि नं फुक्कसित वक्कसित तुं नकाच्वनी। व गुपति दु। थासा मतलब संस्कार दुपति थासय् वइत चाहिँ समाप्त जुल ला, व हिसाब पेश या हिं, थथे याना हिं, 90 दिनभित्र हिसाब पेश या धकाः गुपति खः। हिसाब पेश याः ठीक जू। आः निम्हय्सिगु सीम्हय्सिगु नामं मत च्याकेगु पतिलि नं चाहिँ हिसाब पेश याये माल, गय् यानाः चाहिँ यायेगु। थ्व ला चाहिँ याये मते धाःगु पति ला। वं ला याइ मखु व। व झन्झटय् ला मनू फसे जुइ मखु। थःत माःगु पति गुपति ला एप्लिकेसन ला तःवनी मखुपिं झी नेवाःत। मला। धाल धाःसा थःथःगु खँ ला दनि। आः गुपति चाहिँ मतलब रैकत परिणतया खँ वयाच्वंगु दु। रैकत परिणतया गु जि दफा नं छगू निगू चाहिँ पोइन्ट ला तयाहयागु दु। आः थ्व गुथि चाहिँ मतलब गु निजी गुथित मयनेगु चाहिँ सम्बन्धय् गु तयातःगु पति खः। आः व फुक्क दय्क खःसा नं व दफा नम्बर 2 नं, 56 दफा नम्बर 2 नं उकिं फुक्क हे काटे यानातःगु दु। सुरुइ दत, लिपा मन्त। जम्मा काटे याना तयातःगु दु। छित माल धाःसा जिं व नं छता जिं थ्व ज्वना नं वयागु खः। सकसित नं थ्व जानकारी बी नं माःगु पति अवस्था नं दु। अर्जुनया थ्व मयनेगु हक र रैतानी सम्बन्धी धकाः चाहिँ गुपति उपदफा नम्बर 2 को को अवस्थामा बाहेक गुथि जग्गा मुयाउने हकमा लाग्ने छैन। स्वइसँ। च्वय् छगू जुल, लिपा छैन। छैन धयादिल। आः व थ्व दफा नम्बर चाहिँ 2 धाःगु चाहिँ छु धाल धइदिसँ, साविक गुथि संस्थान र मोही बीच दोहोरो लिखित कबुलियत भई सम्बत, विक्रम सम्बत थ्व 2053 साल पौष 24 गते अगाविदेखि अविच्छिन्न रूपमा गुथि जग्गामा भोगचरण गर्दै आइरहेको किसान वा निज कानुन बमोजिमको हकवालाले त्यस्तो प्रमाण संलग्न गरी सो जग्गा रहेको स्थानीय तहको सिफारिस सहित मुयाउने हक कायम गरी पाउन गुठी संस्थान ऐन 2033 बमोजिम हुने। सम्बन्धित भूमि सुधार कार्यालय निवेदन दिएको रहेछ भने निवेदकले त्यस्तो गुठी अधीनस्थ जग्गामा प्रचलित कानुन बमोजिम अधीन रही मुयाउने हक प्राप्त हुनेछ धकाः गुपति तयातल। हजुर। उकी काटे जुल। उकी काटे जुल। आः थ्व गुपति तयातःगु खः, व 54 सालय् वं निवेदन दुतःगु खइ। जितः लगे जू मरु, व 54 सालय्। आःयालय् मतलब द्वैत समितिया गु छुटे यायेगु लागि तःधंगु मार्ग तयाच्वंगु, व तःधंगुपति अवस्था नं खने मरु। गुथियां मतलब तलसिनं नं तःधंगु खने मरु, मुइनं नं तःधंगु मरु। एकदम झीपिं चाहिँ सोझो थन धाये। अर्जुन, थ्व हे अछि दफां चाहिँ हानं चाहिँ गु किसिमं काटे यानातल धकाः धाःसा 2 बमोजिमको सम्बत 30 साल चैत मसान्त अघि कसैको राजगुठी जग्गाको क्षेत्र किताबमा नाम लेखिएको वा मुयाउने लागत पेश गरी जोता अस्थायी निसा लिएको वा मुयाउने हकको प्रमाणपत्र लिएको वा जग्गा धनी प्रमाणपत्र श्रेष्ठमा नाम लेखिएको वा लेखिएको भए तापनि त्यस्तो लिखित वा प्रमाण मुयाउने हक प्राप्त गर्न प्रयोजनको लागि प्रमाणको रूपमा मान्य हुने छैन। अके थ्व विवाद जुइपति थःथःगु किसिमं चाहिँ गु वयाच्वंगु खः, अलमल याःपति बात नं। आः गुलिं मनूतय्सं धयाच्वंगु दु, आखुन्हु दांगय् चाहिँ थुगु किसिमं उत्रे जुल। इपिं चाहिँ हुबहु थ्व बजेट, मतलब थ्व विधेयक पास यायेमाः धकाः चाहिँ मथूपति नि, मथुया। आः छखें क्यनातःगु थें च्वन, छखें चाहिँ मदयाच्वंगु जुल। आः व ला मदयाच्वंगु पुय् जुल, क्यनाच्वंगु च्वय् जुल। त 30, आः थ्व ला गुपति 33, 30 सालया चाहिँ गुपति खः। 30 सालय् थ्व यावन खइ। आः जिं न्ह्यःने चाहिँ गुपति धया, व स्वर्गदरबारया गुथियागुलिं नं आः तक चाहिँ 18 वर्ष दयेधुंकल, अजाःपति छुं हे मदुनि धयागु किसिमं, मतलब छम्ह पुजारी नापलाःबलय् चले जू हे उ किसिमं जक। आः व वय्कःपिनिके प्रमाण नं मदु, प्रमाण फुक्क हे बिचौलात धयागु खँ। आः व ला जिं ला मस्यू। आः वय्कःया हे भनाइ, व पुजारी हे नापलाःगु ठ्याक्कै। छगू थासय् छु खः ले छिमिथाय् धइला, थु थु थथे, जिमिथाय् ला थु मखु। गुलि नं थन वयाच्वंगु खः, थथे ला मखु नि धयाच्वंगु जुल। आः झीसं बांलाक च्वनागु चाहिँ आः थ्व गुथि विधेयक लित काःसां नं थ्व स्थगित जूगु अवस्था जुल, उकिं चाहिँ हाकनं वये फु सम्भावना चाहिँ दु नि। आः थुकी चाहिँ बिचाः यायेमाःगु खँ छु दु? आः छिकपिनि भूमिका छु दु? मखु, आः थ्व संघर्ष समितिं थुकी, आः केन्द्रीय संघर्ष समितिं बिचाः यानादी माल। उकी आः झीगु थन लोकल झीगु स्वंगू शहरय् च्वंपिं, स्वनिगलय् च्वंपिं चाहिँ च्वनाः छलफल जुइमाल। उकी गु किसिमं न्ह्याः वने, पोलिसी ला दय्काः न्ह्याः वने। मवंकं जुइ नं मखु। अय्जूगुलिं थ्व फुक्क यायेगु लागि नं जितः गन तक लय्गु नेवाःया चाहिँ छगू संस्था मखु ला। आः फुक्क जाति खलः ला दु, कन्ट्रोल सुनां यायेगु ले? न्हापासा ला झी नेपाल भाषा मंकाः खलः नं भूमिका म्हिताच्वनी। आः छाय् खः छु खः, व नं जिं मस्यू। उकी ला सल्लाहकार जि नं खः, खः ला दोष जिगु नं दु। उकी उलि एक्टिभ चाहिँ जुइ मफयाच्वन। अय्जूगुलिं छगू चाहिँ झीसं छगू संस्था दय्काः होल चाहिँ मतलब जाति खलःतय्गु छगू हे संस्था, माःगु संस्था दय्काः न्ह्याः वने फत धाःसा बांलाइ। थ्व लागि चाहिँ यलय् उखुन्हु सभाय् नं तयादिल, मखु ला, नेवाः समाजया परिकल्पना चाहिँ थुगु किसिमं याये माल धकाः धयागु खः। आः व खः ला न्हापां नं हे जिं ला व तयाः न्ह्याः वयाच्वनागु जुल। अय्जूगुलिं थ्वयात चाहिँ व्यवस्थित तरिकां यंकेगु लागि थुगु किसिमं मवंकं यंकेत नं थाकुइ, कःघाये नं थाकुया वनी। जाति खलः माः, म्वाः धइगु मखु, जाति खलः विभिन्न थःथःगु, मतलब गुथि थें ला खः नि। छगू गुथि, गुथि ला विभिन्न गुथित दु। छगू गुथि मेगु गुथि नाप मिले मजू। ठ्याक्क मिले मजू नि, भचा भचा फरक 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 पानाः च्वंगु दु। व थें तुं जाति नं, विभिन्न जाति नं फरक फरक दु। आः व जाति, विविध जातित एकता यानाः यंके माल। मखु ला, फुक्कं चाहिँ छथाय् च्वनाः न्ह्याः वनेमाःगु अवस्था दु। अय्जूगुलिं सकसिनं नं थ्व बिचाः यायेमाःपति जिं खनाच्वंगु दु। आः मेगु चाहिँ, आः झीपति थः हे नेवाः राज्य माल धकाः नं माग वःगु जुल, उखुन्हु नं मखु ला, हाकनं थ्व खबरदारी सभाय् थुकित चाहिँ छु धयादी? गुकथं चाहिँ, आः चाहिँ झी गुकथं न्ह्याः वने? थौं हे राज्य माः धकाः ला न्हापा नं संघर्ष चाहिँ, हजुर, वनाच्वंगु जुल। आः उलेस्यु थौं हे राज्य कायेगु लागि झीसं ला थन सुन्धारा, यलय् सुन्धारा नासें त्रिपुरेश्वरय् तक, रंगशाला, त्रिपुरेश्वरय् रंगशाला तक 1 स्वां जक न्ह्याः वनाः जाय्कूपिं नं झीपिं जक हे खः नि। उखें नं मतलब अछिं अर्जुन या थ्वइत झीसं न्ह्यथने यंके नं माःगु पति दु। मला, आः विभिन्न थासय् विभिन्न, आः न्हय्गू गु पति प्रदेशत जुयाच्वं, जुया वयाच्वन। प्रदेशया झीसं मतलब संविधानय् गु व्यवस्थित जूसां नं थ्व पुरा चाहिँ वने मफयाच्वंगु अवस्था नं जुयाच्वंगु दनि। आः थ्वइत चाहिँ बांलाक झीसं छलफल यानाः न्ह्याके माःगु पति। आः थौं वःगु पति गु पति समस्या खः, व समस्या नि द्यंका वनेमाल। थ्व समस्या थ्व झीत नेवाःतय्त, थ्व आन्दोलनकारीतय्त थःगु मिखां खंकल कि न्हापा ला झीपिं ज्यनाच्वंपिं। एकदम आनन्द मस्त चाहिँ ज्यनाच्वं। थ्व छकलं वःबलय् चाहिँ सकलें जुरुमुरु जुल। छकलं वःबलय् मखु नि, नाडी स्वस्वं स्वस्वं वल नि। नस्वं वःगु पति, अय्नं खःसां थ्व एकदम छकलं आपत्तिजनक चाहिँ गु पति, झी नुगलय् थिल। गुथियु चाहिँ गु विधेयक वःगु खः। आः थुकिं यानाः जितः गन तक लय् जू, थ्व स्वनिगलय् च्वंपिं जक मखु, तमाम थ्व गुथियारत दनेमाःगु पति अवस्था दु। हानं वइचिन थ्व, मवइ ला खँ मखु। थुकिया लागि तयार जुयाः झीपिं च्वनाच्वनेमाल, छलफल जुयाच्वनेमाल। छलफल मजुइकं जुइ मखु। आः विभिन्न केसत दु, हरेक किसिमं चाहिँ छिया वनाच्वंगु दु। आः धायेमाल धाःसा चाहिँ मिडियायात चाहिँ कन्ट्रोल तयेगु पति। हजुर। आः व मौलिक अधिकार, पत्रकारतय् मौलिक अधिकार दुने लाःगु पति, गु पति, व व्यक्तित यायेगु पति अधिकार दु। व चिज कुण्ठित यायां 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 यंकाच्वंगु पति अवस्था दु। अय्‌जूगुलिं थुके हरेक चिज बिचाः यायेमाःगु पति। लोकतन्त्र रहे यायेगु खःसा थ्व गु पति मौलिक अधिकार झीक जोगेर यानातयेगु खःसा, आः थ्व गुलि नं विधेयकत वःगु खः, अप्ठ्यारो विधेयक, जनतायात अप्ठ्यारो जुइगु पति विधेयकत वये मज्यू, मतलब संविधान संशोधन याये मज्यू धकाः गु पति धयातःगु पति खः, व चिज सरकारं सोचे यायेमाः। तर प्रधानमन्त्रीजुं नुवानादीबलय् ला वय् धयादिल, मतलब जनभावना कथं हे जिपिं न्ह्याः वने। जनभावना कथं वय्‌कलं पत्रकार सम्मेलनय् अथे धयादिल। वय्‌कःयात सुभाय् दु। याये माल का, न्वँ जक वानाः जुइगु पति मखु। आः खला वय्‌कः उखुन्हु ल्याहां वये साथै एयरपोर्टय् चाहिँ थ्व जनभावना अनुसारं गुथि विधेयकयात नं जिं बिचाः याये धकाः धयादीगु खः, मला। आः तर चाहिँ मन्त्री न्ववाना धुंकाः नं प्रधानमन्त्रीके मन्यंकल वय्‌कलं याइ मखु जुइ माः जितः गन तक लय् जू। मन्त्रीया कचां जक ला थ्व लित काःगु ला खइ मखु थें च्वं। न्ववाल वय्‌कलं, तर परामर्श ला चाहिँ वय्‌कःयाके काल जुइ माः। आः वया मस्यू धइगु किसिमं जिं मिडिया मार्फत थाहा पाये धकाः धाःथें तुं। अज्याःगु किसिमं चाहिँ अभिव्यक्ति मब्यूसा ज्यू ला धइगु जिगु मनसाय। लिपा लाक आः छुं नेवाः समाजत छुं धयादी, छुं छु पति आः थ्व फुक्कं छपाँय् जुयाः न्ह्याः वनेमाःगु पति अवस्था दु। आः थ्व मवन धाःसा थ्व चिज ला, आः थ्व ला छिचिंछिउ पति खः। कन्हय् ला थ्व संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रय् छु छु वइ, छु छु वइचिन। अय्‌जूगुलिं थन चाहिँ झीपिं माइग्रेट जुइमाःगु पति अवस्था नं सिर्जना याइतिनि। मला, बाध्यता जुयाः नं आः ला थन झी थाय् मदयाः धमाधम प्यां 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 वनाच्वंगु अवस्था जुयाच्वंगु। अय्‌जूगुलिं थ्वइत चिज चाहिँ झीगु कल्चर, झीगु रीतिरिवाजत फुक्क नसा त्वँसा नं हे थ्वइत गय् यानाः मतलब जोगेर यानातयेगु धइगु चिजत सरकारं नं हे झी थन मतलब नेतृत्व वर्ग झी जातीय खलय् नेतृत्व वर्गं नं सोचे यायेमाःगु पति अवस्था दु। अय्‌जूगुलिं उकी सोचे यानादीगु नं जिगु चाहिँ विशेष अनुरोध नं दु। आः चाहिँ छिं चाहिँ लिपा लाक चाहिँ आः ज्यापु समाजं यानाच्वंगु ज्याखँ छुं भतिचा छुं धयादी। समाज, ज्यापु समाजं यानाच्वंगु ला खास चाहिँ थुकी दक्वसियो झी समाजय् दुने च्वंपिनिगु, इमित पहिला गठन जूगु हे भाद्र 25 गते, 2051 साल भाद्र 25 गते गठन जूगुलिं छु धाःसा थ्व झीगु सांस्कृतिक सम्पदायात चाहिँ जगेर्ना यानातयेगु लागि धकाः प्रस्तावनाय् प्रष्ट हे दु। आः थौंगु विधेयक वयाच्वंगु दु, ठ्याक्क विपरीत जुयाच्वंगु न्ह्याः वयाच्वंगु। अय्‌जूगुलिं वइत हे जगेर्ना याये जिमिसं न्ह्याबलें धया नं वयाच्वना। अन साथसाथै मतलब कि दुने च्वंपिं इमित चाहिँ सर्वाङ्गीण हितया लागि चाहिँ ज्या यायेगु धकाः चाहिँ गु वनाच्वंगु खः। उकी साथसाथै झी पूर्व नायः ज्यूपिन्सं इमिसं नं मतलब आः थ्व जक यानाः मजिल, झीगु आर्थिक समस्या, आर्थिक छगू शिक्षा, स्वास्थ्य नं चाहिँ पलाः तये माल। उकी दन दु फुक्क विधानय्। व अनुसारं चाहिँ याना वने माल धकाः चाहिँ अब वंगु सालय् नं गु प्रोग्रेसिभ फाइनेन्स नं समाजं साइन धायेमाल कि डाइरेक्ट समाजं मयासें इनडाइरेक्ट रूपं चाहिँ वना, व नं छगू सफल जूगु पति जुल। आः थ्व स्टार हस्पिटलय् नं स्वास्थ्य शिक्षा, उकी शिक्षा नं दु। कलेज निगू निगू दु, नर्सिङ कलेज र छगू फार्मेसी कलेज। आ उकी मेगुपति नं हानं थप हे जुइच्वंगु दु। आ थुकिं नं फुक्कसित दक्वसित झी व जक मतलब समाजं याःसां नं झी फुक्क नेवाः जातित त उकी अपनत्व दय्केगु लागि धकाः चाहिँ 25-25 हजारया कयाच्वंगु दु सेयरया। खला चाहिँ थुकिं ला यक्व गुनासो नं वःगु दु। 25 हजार सेयर यानाः व कम्पनी, रजिस्ट्रार कम्पनी वनाः चाहिँ सेयर होल्डरतय् नां यक्व अप्वः दक्षिण जूनि धकाः। अय् खःसा नं छु धाःसा अपनत्व दय्के माल। थःगु हे धकाः चाहिँ दय्केगु लागि गुपति थुकी संयोजक चाहिँ शान्तमान झी वरिष्ठ उपाध्यक्ष नेतृत्वय् चाहिँ जुयाच्वंगु जुल। आ थुकी अय्जूगुलिं विभिन्न जाति खलकयात नं मतलब धया। आःतक भित्रय् कम से कम रिपोर्ट अनुसार चाहिँ 18 चानचुन चाहिँ करोड बी नं धुंकूपति। आ थुकी गुलि ध्यबा दु, आ थौंकन्हय् नं बुझे याःपति धाःपति दु। अय्जूगुलिं थुकी नं चाहिँ यायेगु लागि फुक्कसिनं नं सोचे यानादिल धाःसा दक्वसिनं भविष्य नं बांलाइ। आ कम से कम थन यलय् दुपति जुन्ति, यलय् च्वंपिं नं जुल, पांगा, किपू, थुकी थुकी च्वंपिं नजिकय् लाःपति जुल, काठमाडौंय् च्वंपिं जुल, फुक्कसित नं चाहिँ थुकी चाहिँ सहभागी जुयादिल धाःसा बांलाइ। उकी लागि नं जिं आह्वान यानाच्वना सार्वजनिक रूपं फुक्कसित नं। थन तक छालं म्वःम्व ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं यक्व यक्व सुभाय् दु। हाकनं छकः। हस्, हस्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं दबू स्वयादीगु जुल धाःसा थौंया ज्याझ्वःस गुथि विधेयकया विरोधय् जूगु खबरदारी सभा लिपा आः झी गुकथं न्ह्याः वनेमाल धकाः झीसं थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्यापु समाज यलया नायः भाजु चन्द्र महर्जन जुलिसे वय्कः यलय् नीस्वंगु गुथि विधेयक विरुद्ध संघर्ष समितिया ल्यूकः जि नं जुयादी। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं ब्वयेगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।